तो जरूर कमेंट करब और बगरा से बगरा शेयर भी कर दो। समूहवाचक संज्ञा, जोन संज्ञा शब्द से कोनो वस्तु चाहे आदमी कर जमायत कर, जमायत मतलब समूह कर बोध होवेला, ओके समूहवाचक संज्ञा कहल जाए। ध्यान रखे के, जोन संज्ञा शब्द से कोनो वस्तु या आदमी कर जमायत कर, समूह कर बोध होवेला, ओके समूहवाचक संज्ञा कहल जाएला। जैसे पेठिया, हमरे के यहाँ बाजार जे है, पेठिया के हिला बाजार है, वो समूह है, ओकर में हजारों हजार आदमी है। कांधी है, केरा कर कांधी है, ओकर में भी कतना नहीं कतना केरा, वो भी एक तरह का समूह है। झोपा है, जैसे अंगूर का झोपा है, जामुन का झोपा है, एखन जामुन का सीजन है तो झोपा है, वो भी समूह में, ओकर भी काउंट नहीं करल जा सकेला। गोछा, गोछा भी समूह में है। सभा, जैसे सभा सम्मेलन हो गया, पंचायत हो गया, पंचायत, पंचायत बैठकी जगह कही, बैठकी जे है से कर बैठकी कह सकीला, बैठकी या पंचायत कर जे भाव है से समूहवाचक है। दल, कोनो दल, एक दल, दू दल, जैसे हमरे डमकच खेले ना, डमकच खेली तो दू दल रहे, एक दल और दूसर दल, झोका झोकी खेली, उकर में भी एक समूह है। वही लगे बाजार है, बाजार या पेठिया जगह कहली। जतरा है, हम देखिए यहाँ जतरा, एखन अषाढ़ी जतरा लागी, फिर आषाढ़ के भादो, कुआर, कार्तिक, इस तरह से एखन जतरे जतरा मेला है, मेला भी है जखन रथ मेला लागी। वही लगे गिरोह, एक तरह का गिरोह, गिरोह में 4, 5, 10, 15, 20 आदमी समूह में। तो समूहवाचक संज्ञा से ये पता चले कि चीज वस्तु जो है समूह में है, इकट्ठा में है। आगे बढ़िएगा।